बोलिए रामचंद्र भगवान की जय। मैं थाने सुणाऊँ हूँ राम कथा, जकी कार्तिक मास में सै ने सुणनी चाहिए। थाने बढ़िया लागे, अच्छी लागे तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कर्या। राम जी और लक्ष्मण जी, सीता जी माता पिता की आज्ञा सूं वनवास गया। गंगा करी, गायत्री करी, तर्पण किया। लक्ष्मण जी कियो, भगवान आज्ञा दिराई, फल फूल तोड़ने लाऊं। भगवान के आज्ञा दी, फल फूल तोड़ने लाया। सीता माता के कने धर्या। सीता माता चार पातळा पुरसी, राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री, गऊ जी री। राम जी उठा ली, लक्ष्मण जी उठा ली, गऊ माता री गऊ माता ने दे दी। सीता जी पातळ उठावे, नहीं म्हारे तो राम कथा कहणी है। राम जी कहवे कि मने कह दो, आपने कीकर कहूँ, आप तो म्हारा पति हो। लक्ष्मण जी कह्यो कि म्हाने कह दो, आपने कीकर कहूँ, आप म्हारा छाती सूणा देवर हो। लुगाई री बात लुगाई ही सुणे। नीचे सामो जोई, जमीन कुचरी, सोने री नगरी निकली, सोना रा महल, सोना रा छज्जा देख्या। अधर्मी राजा फिरे। नीचे देख्यो, कठई किलो, कठई कलेस देख्यो। सीता जी रो मन लागे नहीं। तालाब री तीर माथे जाणे बिराजिया। आई गई पणियारिया ने कह्यो, बाई राम राम। पर बे धन री छिकायोड़ी, अभिमान री भरियोड़ी, राम राम करे कोनी। एक डावड़ी आई, आई बाई राम राम राम, कथा सुणो। कह्यो, केड़ी थारी राम कथा, म्हारे तो मोड़ो होवे है, मैं तो म्हारे घरे जाऊं। ए बाई, म्हारा राम जी लक्ष्मण जी भूखा है। केड़ा थारा राम जी, केड़ा थारा लक्ष्मण जी, मैं तो म्हारे घरे जाऊं, म्हारी माँ मने हेलो मारे है। डावड़ी आपरे घरे गई और माँ म्हारो बेड़ो उतारे। बाई खोटा ही गहणा, खोटा ही कपड़ा, खोटा ही चराने, खोटी ही इडाणिया कठूं लाई? थारे मन में काई वियोग पड़्यो है, मने तो ठा कोनी। तालाब री तीर माथे एक सुंदरी बैठी है, मैं तो उण री राम कथा सुणी कोनी। हे बेटा, क्यों नहीं सुणी? राम जी री राणी जग की धरियाणी आपणे देश में पधारी। राम जी रो नाम उठ गयो आपणा देश में। नव निध ने 13 सिद्ध हुए, जा बेला पाछी जा। मैं तो पाछी जाऊं कोनी। बहू बोली, मैं जाऊं। बेटा थे जाओ, खोटा ही गहणा, खोटा ही कपड़ा, खोटा ही चराने, खोटी इडुणिया ही लेणे जाओ। तालाब री तीर माथे गई, मांजे धोवे भरे ने खाली करे, मांजे धोवे भरे ने खाली करे। हे बाई सुंदरी, थारे घर में काम कोनी काई? माता जी, मैं तो काम करने आई हूँ। बाई, तू मने माता कहने बतलाई, थारे माथे स्नेह घणो हुयो, हिवड़ो हुलसियो। राम कथा सुणे काई? हाँ माता, घणाई सुणी। राम मनाऊं, राम कने परदेश जाऊं, चंदन चौकी मोत्या रो हार, कथा म्हारे हिवड़े रो आधार। न है बाई, तू पांचों में पथ राखी, थारो पचासों में पथ राखजो। म्हारी मृत लोक में सहायता करी, भगवान थारी स्वर्ग लोक में सहायता करजो। राम जी लक्ष्मण जी भूखा, बे जीम्या है, भगवान इन्हें सातों ही स्वर्गा रा सुख दीजो। सीताराम कथा कहवे डावड़ी, राम कथा सुणे आओ राम, बैठो राम जल की झारी लाऊं राम, केळा रा दांतण लाई राम, ठंडा जल लायो राम, संपाड़ो पधारो राम, झबला टोपी लाई राम, कड़ा किलंगी लाई राम, कड़ा किलंगी पेरो राम, माखण मिश्री लाई राम, माखण मिश्री अरोगा राम, सोवण सिंहासन लाई राम, सोवण सिंहासन लाई राम, सोवण सिंहासन बिराजो राम, झालर टिकोला लाई राम, भालर टिकोला बजाऊं राम, शंख ध्वनि होई राम, लुळ लुळ पांव लागूं राम, हिचकी हीरो सोवे राम, निरखत राम मन मोहे राम, शरण आपरी ले लो राम, चरण में चित ले लो राम, दूध कटोरो लाई राम, दूध कटोरो अरोगा राम, अंजाना चरजी परसो राम, रुच रुच भोग लगाओ राम, खाटो मीठो कहीज्यो राम, चरको फिरको कहीज्यो राम, सो भावे सो लीज्यो राम, जी भर झारी लाई राम, आचमन कर लो राम, हाथ मुंडो पूंछो राम, हिंगलू ढोलिया ढुलाऊं राम, पुष्पा री सेज बिछाओ राम, अंतरिक्ष छिटकाऊं राम, सीता रानी चरण दबाने सुख भर सेजो पोढ़ो राम, हाजर पंखो ढोले राम, थामे राम, मामे राम, खंभ में राम, राम राम में, रोम रोम में राम, राम घट में राम, मुख में तुलसी जब बोलो राम ही राम, खाली जीभा काई काम। बोलो पंछी राम राम। राम कथा पूर्ण हुई। डावड़ी आपरे घरे जावण ने लागी। सीता माता गळे रो हार खोल ने दियो है, बो पैर ने घरे गई है। सासू जी म्हारो बेड़ो उतारो। हे बाई, हीरा रा गहणा, हीरा रा कपड़ा, हीरा रा चरा, हीरी इडाणो कठाऊं लाई? राजा जी री सुणला तो दंड देवेला। माताजी, मैं तो राम कथा सुणने आई। आछो बाई, रोज सुणने जाया कर। घणा घणा दिन हुया। माताजी, मने इणरो पालने बताओ। सात लाडू लाईज्यो, एक नारेळ लाईजे, सात भाग करज्यो, एक मंदिर माथे धरने मंदिर चढ़ावे जितो फल मेला। एक तालाब री तीर माथे गाड़ा दिया, तालाब खुद जावे जितो फल इतना। एक भागवत कथा माथे धरने से भागवत कथा बाँचने जिसो फल मिले। एक ब्राह्मण जिमावे जितो फल हुवेला। एक सूरज भगवान रे सामने, 33 करोड़ देवी देवता रे सामने भोग लगाने पा लीज्यो। डावड़ी दौड़ी दौड़ी गई, सात लाडू लाई, एक नारेळ लाई, सात भाग करया, एक मंदिर माथे धरियो, एक तालाब रे तीर माथे धरियो, एक कंवारी कन्या ने दियो, एक ब्राह्मणा ने दियो, एक सूरज भगवान रे सामने, 33 करोड़ देवी देवता ने भोग लगाने पा लिया। सीता माता रे कने आई और माता ने इणरो पालन कर लियो। आछो बाई, घरे जाने बैठ जाओ। 7 दिन पूरा वेला जदे बैकुंठ सूं विमान आयो। सासू जी चालो, विमान आयो। हे बाई, एकली किंकर जाऊं? थारा ससुरा ने ले ले, माँ बाप ने ले ले, कुटुंब ने ले ले, परिवार ने ले ले, अड़ोसी पड़ोसी ने सबने विमान पर बिठा ले, पर विमान खाली रो खाली। नणदाई, भाभी, भाभी, मने ही बैठा लो। हे सांप खावे, बिच्छू खावे, वैतरणी नदी पेठे है। हे माताजी, म्हारे बाई जी ने बिठा लो। बाई, थारा बहू जी ने मिजाज घणो, घमंड घणो, अभिमान रे भरियोड़ो भारी वे। विमान काचा सूत रो बणियोड़ो वे तो टूट जावे। बाई जी, आपरी करणी आप जाओ, म्हारी करणी मैं जाऊं। जोड़ो समेत डावड़ी आगे बैठी है। बोलो राम जी, लक्ष्मण जी, जानकी की जय, डावड़ी की जय, गावड़ी की जय। सातों स्वर्गा रा दरवाजा खुल गया। हे सर्प देवता सामा पधारिया। कुण कुण पधारिया? राम जी, लक्ष्मण जी, भरत जी, जानकी जी, शत्रुघ्न जी, नारद जी, अगस्त जी, धर्मराज जी, 33 करोड़ देवी देवता समेत पधारिया। डावड़ी ने गाजा बाजा सूं ऊंचा आसन पर बैठाया है। देवता लोग कपूर री आरती करी है। डावड़ी ने लोग पूछ रहा है कि एड़ो कांई धर्म पुण्य करियो, कांई गीता पुराण रामायण भागवत पाठ करियो, के कोई यज्ञ कियो जो तू स्वर्ग में जावे एड़ा ऊंचा आसन में, कोई यज्ञ करियो तू स्वर्ग में जावे एड़ा ऊंचा आसन मिलिया। मने तो ठा किनी राम नाम सीताराम रे मुखारविंद सूं राम कथा सुणी है। डावड़ी राम कथा कहवे, देवता लोग राम कथा सुणे। राम कथा संपूर्ण हुई, देवता लोग पधारने लगा। डावड़ी वर मांगी, कांई वर मांगूं, सातों स्वर्गा रा सुख मिल गया, अब म्हारे कांई बाकी नहीं रह्यो है, नहीं वर मांगूं। तो डावड़ी कह्यो, सीता माता री कह्योड़ी कथा कोई कहवेला, कोई सुणेला, कोई करेड़ो फल देवेला तो सात बार राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा दीजो। भगवान तथास्तु कहने पधार गया। बोलो राम हनुमान जानकी की जय।